हेलो व्यूअर्स सबाई के स्वागत आईसीडी वीडियो ट्यूटोरियल सरलीकरण सीरीजे एखन आलोचना करब 13 नং सरलता निया एखे एक सरलीकरण मान देव आटे सरल करब। अच्छा सरल करार क्षेत्र में प्रथम दुटा मान थे मोटामुटी देखते कमन जाए एखान दुटा मान थे कमन जाए हे ए सी तेल ए दुटा मान थे जी ए सी कमन नहीं थे बी प्लस एखान थे हे बी बार और एखान ए बार बसा दिलम ठीक तरपर हे ए सी बी प्लस बी बार मान हम सूत्र वन एखान हे ए बार ए सी प्लस ए बार एखन ए सर मानटा ए बारे साथ जोग आछे तार माने आमाके जोग करते हबे ताहले जोग करते हबे ए दिया ए बार के सी दिया ए बार के। अच्छा ए दिया ए बार के जोग करले हबे ए प्लस ए बार और सी दिया ए बार के जोग करले हबे सी प्लस ए बार ताहले आमरा बोलते पारी जे ए प्लस ए बार सूत्र हच्छे वन और एखानते हच्छे सी प्लस ए बार और सी प्लस ए बार मानटा जदि आमी ए दिया गुण करी अर्थात टोटाल चलक वन साथ आकार आछे गुण आकार आछे जेहेतु गुण आकार आछे तार माने हच्छे चलक तार माने हच्छे सी प्लस ए बार आमरा लिखते पारी ए प्लस सी बार एटा हच्छे आंसर। एखन देखे नेब आमरा 14 नং सरलटा एखाने प्रथमत आमरा ए बार बी एर उपरे होल बार आछे আমি প্রথমে বলছি যে হোলবার থাকলে প্রথমে আমাকে হোলবারের কাজটা করে নিতে হবে তাহলে মানটা খুব সহজে আমি সমাধান করতে পারবো। তাহলে এ বার বি মানটা পরস্পর আছে গুণাকারে আমি যদি এই হোলবারটা ভাঙি তাহলে আছে গুণ হয়ে যাবে কি যোগ তাহলে এবার এই হোলবারটা ভাঙলে এ নিজের একটা বার আছে ভাঙার পরে আরেকটা বার হবে তাহলে এর বার হবে দুইটা তাহলে হবে এ বার ছিল গুণ হয়ে যাবে হচ্ছে যোগ আর এখানে হবে বি বার एखान जो होलवार भांगी तेल क्या ए बार सिलो गुण हो जाए प्लस बी डबल बार। अच्छा तेल एखे बारे बारे काटा तेल ए बी बार जीत सबगुलो मान प्लस आने फार्स ब्रेकेटे को दरकार नहीं बार एखे बारे बारे काटा हे बी जो मानटा सजाई तेल ए साथे ए बार प्लस বি বারের সাথে বি তার মানে হচ্ছে এ প্লাস এ বার সূত্র হচ্ছে ওয়ান আর বি বার প্লাস বি মানে হচ্ছে সূত্র হচ্ছে ওয়ান আর ওয়ান প্লাস ওয়ান মানে হচ্ছে ওয়ান টু না কিন্তু সরলীকরণের অর্থাৎ বুলিয়ান অ্যালজেব্রার সূত্রতে দুইটা ওয়ান মানে হচ্ছে একটা ওয়ান অর্থাৎ আমরা অর গেটের যে বেসিক্যালি লজিক্যাল যোগের কাজ করি এক হাজার ওয়ান থাকলেও যোগ ফল হচ্ছে ওয়ান তার মানে হচ্ছে এই সরলটার উত্তর হচ্ছে ওয়ান। আমরা 15 নং সরলটা দেখে নেই এখানে তিনটা মান দেওয়া আছে বেসিক্যালি তিনটা মান দেওয়া থাকলে আমরা প্রথম দুটা মানকে একটা মান তৈরি করব কিভাবে দেখি এই x দিয়ে x কে x বার কে গুণ করলে হয় x x বার x দিয়ে y কে গুণ করলে হয় x y y দিয়ে x বার কে গুণ করলে হয় y x বার আমি যদি সাজায় লিখি হবে x বার y আর y দিয়ে y কে গুণ করলে হবে y y মান ছিল দুইটা দুইটা মানকে আমি একটা মান করলাম আর এই মানটা পাশে বসায় দিলাম তাহলে এখানে আছে এক্স বার ওয়াই বার। আচ্ছা এটা হচ্ছে সূত্রে জিরো প্লাস এখানে হচ্ছে এক্স ওয়াই প্লাস এখানে হচ্ছে এক্স বার ওয়াই আর এখানে দুইটা ওয়াই মানে সূত্র হচ্ছে একটা ওয়াই আর এখান থেকে মানটা বসায় দিলাম এক্স বার প্লাস ওয়াই বার। আচ্ছা তাহলে এখন আমার এক্স ওয়াই এক্স বার ওয়াই আর হচ্ছে ওয়াই থাকে আর এখান থেকে হচ্ছে যা एक्स बार प्लस वाई बार ताहले ए टोटाल माने थे जो दिया मैं एक वाई कमन जाए सबगुलो माने थे कमन जाए वाई वाई कमन गेले एखान थेके एक्स एखान थेके एक्स बार और जेहेतु एखाने वाई कमन निसि एखाने वाई आछे तार माने एखाने हच्छे वन ताहले एखाने थाके हच्छे एक्स बार वाई बार ठीक आछे ताहले वाई इनटू आमि बोलते पारि जे एक्स बार प्लस वन माने हच्छे वन एक्स बार प्लस वाई बार। अच्छा एखन देखे निब वाई एटा सूत्र होच्छे वन एक्स प्लस वन माने वन और एखाने आछे एक्स बार प्लस वाई बार ताहले वाई दिया वन के गुण करले हय वाई और एखाने होच्छे एक्स बार प्लस वाई बार। अच्छा ए वाई एर मानटा एक्स बार प्लस वाई बार साथे जेहेतु गुणाकार आछे ताहले वाई दिया गुण करब एक्स बार के ताहले हबे वाई एक्स बार साजाय लिखले हबे एक्स बार वाई प्लस वाई दिया वाई के गुण कर ले वाई
वाई बार अच्छा तेल एखे थके हे हमार एक्स बार वाई प्लस एखे हे जिरो एक बार नाई एक बार आ गुणाकार थे जिरो तेल एक्स बार वाई प्लस जिरो अर्थात एक्स बार वाइर मानट जिरो साथ जो कर एक्स बार वाई एखे हमारे सूत्रता हे ए प्लस जिरो मान हे ए हमें जानी सूत्रगुल अवश्य देखते हैं এটা হচ্ছে আমার অ্যান্সার আল্লাহ হাফেজ।